जय श्री राम। भोजपुरी के गाना 3 दिन पहले आई रहे, जो ना गाना के नाम बा कोनो बगिया के खिलल कली लागेलू तोहके देखी के चंदा शर्मा जाई हो। ये गाना वेब म्यूजिक से 3 दिन पहले रिलीज कर दिया है, लेकिन दुख के बात ये बा कि ये गाना पर 3 दिन में मात्र 2.3 मिलियन व्यूज मिलल बा। आगे सब कुछ बात के जी ओकरा पहले आप लोग से एक आग्रह करतनी कि अगर आप हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो प्लीज हमारा चैनल के सब्सक्राइब करके आप लोग हमरा के सपोर्ट करी जा। अगर ये वीडियो के आप फेसबुक पेज पर देखतनी तो पीयूष पेज के फॉलो कर ले हम। जी हाँ, कोनो बगिया के खिलल कली लागेलू ये गाना के अगर आप एक बार सुनी तो आपके जुबान पे चढ़ जाई। ये गाना के लिरिक्स में इतना दम बा कि आप कहीं गहराई में डूब जाइम। ये गाना के सुनते सुनते आप कहीं खो जाइम। ये गाना में लड़की के तारीफ में कोनो कमी ना मिली आपके। वो हर चीज जोड़ल गई बा जोना से एक लड़की के सुंदरता के तारीफ होला। रहल बात आवाज के तो आप लोग जानत नहीं जा कि नील कमल के आवाज जब गावेलन तो लागेला करेजवे निकाल के रख देवेलन। आपके ये गाना जाके सुने के चाहिए, ये गाना के सपोर्ट करे के चाहिए। गाना बहुत अच्छा बा। हमरा थोड़ा सा कमी लागल बा गाना में कि ये गाना के वेब म्यूजिक के तरफ से ग्रीन स्क्रीन पर रिकॉर्ड करे के कोशिश कर गई बा। कोशिश का ग्रीन स्क्रीन पर ही रिकॉर्ड कर गई बा। जब आप ये गाना के देखब तो आपके सीन दिखावल गई बा बर्फीला एरिया, समुद्र वाला एरिया। ये गाना में देसी चीज दिखावल चाहत रहे वेब म्यूजिक के तरफ से, खेत खलिहान बाग बगीचा, तो गाना और खूबसूरत लगी। बाकी आप लोग जाके ऐसा गाना के सपोर्ट करी जा, ऐसा कलाकार के सपोर्ट करी जा जेकर आवाज अच्छा होखे, जेकर अंदर काबिलियत होखे। आज भोजपुरी के 10 गो गाना ट्रेंड कर रहा बा ट्रेंडिंग सेक्शन में। 1 नंबर पर पवन भैया के 5 के नाचे आई है जोन की लगातार ट्रेंड कर रहा बा। 2 नंबर पर खेसारी भैया के झगड़ा 2.0 ये 2-3 दिन से लगातार ट्रेंड कर रहा बा। ये बहुत बड़ा बात बा। ओकरा बाद खेसारी भैया के गाना ट्रेंड कर रहा बा। नीलकमल सिंह के 3-4 गो गाना ट्रेंड कर रहा बा। आज भोजपुरी गाना ट्रेंड करता, आवे वाला समय में भोजपुरी सिनेमा ट्रेंड करी पूरा पेन इंडिया लेवल पर। जो आज क्रेज साउथ सिनेमा के आप लोग देखत नहीं जा, विश्वास रखी कि आवे वाला कुछ समय बाद भोजपुरी सिनेमा के क्रेज पूरा इंडिया में बनी हुई। इंडिया लेवल पर भोजपुरी सिनेमा बनी। आज पूरा दुनिया देखत हुई कि जब भी ट्रेंडिंग सेक्शन में केहू जाए तो उनका 8-10 गाना जरूर मिलत हुई भोजपुरी के। आपके सबके सपोर्ट करे के चाहिए, आपके वो अच्छा काम के सपोर्ट करे के चाहिए। जे भी अच्छा करता ओकरा के सपोर्ट करी, और ये गाना के तो जाके जरूर सपोर्ट करी। ये गाना के आप सुनम तो रम जाइम एकदम, आपके मिजाज बना दी गाना, इतना सुंदर बा। बाकी आप लोग के हमारी वीडियो कैसा लागल बा हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा। और एक बार फिर आग्रह बा कि हमारा चैनल के